हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, जय श्री कृष्णा, राधे राधे। हमरा यूट्यूब चैनल पे रउआ सबके स्वागत बा। रउआ सबके बीच में एगो बहुत ही प्यारा भोलेनाथ जी के भजन लेके आयल बनी। ई भजन आप सब सुनी जा और कमेंट के माध्यम से हमके बताई जा कि ई भोलेनाथ जी के भजन आप सबके कैसन लागल। अरे माड़ावा में रूसल बाड़े गौरा के दुल्हावा, मांगे ले भर थरिया भांग। अरे माड़ावा में रूसल बाड़े गौरा के दुल्हावा, मांगे ले भर थरिया भांग। आरे केहू से गांजा मांगस, केहू से चिलमिया, कैसे के पूरा होई है मांग। आरे केहू से गांजा मांगस, केहू से चिलमिया, कैसे के पूरा होई है मांग। आरे ना केहू भांग के खवैया बाटे, ना केहू बाटे गजेड़। आरे ना केहू बाटे हो भांग के खवैया, ना केहू बाड़े भांगेड़। आरे ना केहू चिलम वाला, ना केहू गजेड़िया, कैसे के पूरा होई मांग। आरे ना केहू चिलम वाला, ना केहू गजेड़िया, कैसे के पूरा होई मांग। आरे आइले बौरहवा बरवा, बतियो ना मानेले, कई दिहले ऊपर एगो टांग। आरे आइले बौरहवा बरवा, बतियो ना मानेले, कई देहले ऊपर एगो टांग। आरे माड़ावा में आइल बाड़े गौरा के दुल्हावा, मांगे ले भर थरिया भांग। आरे माड़ावा में आइल बाड़े गौरा के दुल्हावा, मांगे ले भर थरिया भांग।